नमस्ते प्रणाम। हम रोशन बिहारी अब तमाम भोजपुरिया श्रोता के दोस्तों गण जोड़ के प्रणाम करतनी। हम कल लाइव आयल रहनी, वही गाना ला जो गाना के लोग के बात कैले रहनी अपने लोग के बीच। कल आज गाना रिलीज हो गई बा वो गाना, और बड़ी ज़बरदस्त ऑर्केस्ट्रा सॉन्ग बा। वो पहले पहले बताते रहनी कि इतना ज़बरदस्त सॉन्ग आवता हमार, जिमें से रोमा राज आ हम गैले बनी। बहुत मस्त गाना बा, डुएट गाना बा, पहली बार गैले बनी। एकदम मत सुनी, गाना सुनते रहो लोग का मियाज खुश हो जाई। ऐसन गाना बा, ऐसन जादो जी मरले राइफल कि पूरा स्टेज पूरा हिली गई, कि ऐसन बैठा जी मरले राइफल कि पूरा स्टेज पूरा हिली गई। बहुत सुपर हिट गाना बा। आप लोग गाना का बोल बा कैसे, अरे रूप हमला गोता उजर कलर के लइका समरता आपस में लड़के, ऐसा ही बोल बा। काहे देखो तारा तू तो फेंको तारा कि तोरा छोला से ढोरी गहिर भइल। तो हम बोला तनी कि ऐसन जादो जी मरले राइफल कि स्टेज पूरा हिली गइल, कि ऐसन बैठा जी मरले राइफल कि स्टेज पूरा हिली गइल। तो आप लोग जाई, और बहुत आरसीएम कंपनी से रिलीज हो गई बा आज गाना, और मज़ा से सुनी गाना के। भसान में बजाई, विश्वकर्मा पूजा भसान बा आज। आप सभी विश्वकर्मा पूजा के हार्दिक बधाई हो आप लोग के सभी को रोशन बिहारी की तरफ से। और गाना के इतना बजा दी विश्वकर्मा पूजा भसान में कि गर्दा उड़ जाए, अभी से झंडा लहरे लागे बिहरिया के। तो आप लोग एक से एक और धमाकेदार गाना आवता, ओके प्यार आशीर्वाद ऐसे ही बनौले रही, और एक से एक आवता गाना। ओके इतना प्यार दी वो गाना के, भसान में इतना बजा दी रगड़ के वो गाना, और बढ़िया गाना ऑर्केस्ट्रा सॉन्ग बा। आप लोग प्यार इतना दी गाना के गर्दा उड़ जाए। नमस्ते।